अज्ज भी अस चंगियां गल्लां करचै, क्योंकि चंगियां गल्लां जेह्ड़ियां ओह् असां गी सुननियां चाहिदियां न। उसदे कन्नै असां गी बड़ा ज्ञान मिलदा ऐ, समझ मिलदी ऐ और अस अपनी जिंदगी बिच अग्गें बी बधी सकने आं। ते में अज्ज तुसां गी दस्सना चाह्न्ना वां कि साढ़ा बचाव कि'यां होई सकदा ऐ। हर इक इंसान जेह्ड़ा ना, ओह् बचना चांह्दा ऐ। केईं इंसान जेह्ड़े ने, ओह् आखा दे बी है ने, "कौन असां गी बचाग? कौन असां गी इस बमारियां चों बचाग, नशेआं चों बचाग, मसीबतां चों बचाग, गरीबियां च बचाग, जां संकटां विचों कौन असां गी बचाग?" लेकिन अस कदी एह् निं सोचेआ ऐ कि इस दुनिया उप्पर कोई ऐ जेह्ड़ा असां गी बचाई सकदा ऐ ते असां गी इस मसीबता विचों कड्ढी सकदा ऐ। ते इंसान दा जेह्ड़ा बचना ना, ओह् बहुत जरूरी ऐ। तुस एह् ना सोचो ऐ कि एह् जीवन असां गी मिलेआ ऐ, अस 80 साल जां 90 साल इत्थै धरती उप्पर रौह्गे ते फ्ही उसदे बाद अस मरी जाग ते अस कुत्थै जाग? लेकिन कद तुस एह् निं सोचेआ कि कोई असां गी बचाव करना चांह्दा ऐ? में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि तुस जदूं सफर करदे ओ ते तुस ड्राइवर दे उप्पर बड़ा ही विश्वास करी लैंदे ओ कि ओह् असां गी साढ़ी मंजल उप्पर पजाई ओड़गा। उस टैम दे उप्पर तुस सोचा दे ओ कि कौन बचांदा ऐ? तुस सोचदे ओ केह्ड़ा ड्राइवर ऐ, ओह् असां गी बचाई के चंगे थावां बिच जां जित्थै असी सफर करा दे आं, पजाई ओड़दा ऐ। लेकिन कदी असी एह् निं सोचेआ ऐ कि अस अपनी जिंदगी गी बी बचाना चाहिदा वे जां साढ़ी जिंदगी दा बी बचाव ऐ। ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि तुसां गी बचान वास्ते इक आया, जेह्ड़ा मानवी रूप लेइयै इस दुनिया उप्पर आया। ओह्दा नांऽ ऐ प्रभु यीशु मसीह, जेह्ड़ा अज्ज असां गी बचाना चांह्दा ऐ। ते अगर तुस बी अपनी जिंदगी गी ध्याड़े बचाना चांह्दे ओ, ते में आखांगा, ओह्दे कश आई जाओ। बचाव जेह्ड़ा वे, ओह् दुनिया दे बिच नेईं होई सकदा। अगर तुस दुनिया बिच रेही के दुनिया दी चीजां बिच अपना बचाव ढूंढा दे ओ, ते ओह् निं होई सकदा। जिसने असां गी बनाया ऐ, ओह् असां गी बचाई सकदा ऐ। ते में इक गल्ल तुसां गी दस्सना चाह्न्ना वां कि इक बार इक भेड जेह्ड़ी ऐ, ओह् किसी कंडेआं बिच फसी गेई ते उसी कोई नेईं बचावा दा। ते ओह् रोला दी ही, करलावा दी ही कि कोई ते मिगी आए जेह्ड़ा बचाए। ते लिखेआ इ'यां कि इक आया जेह्ड़े उसी कड्ढी ओड़ेआ। ओह् इक मिसाल दित्ती दी ऐ कि अज्ज अस बी केईं चीजां बिच फसे दे आं, बचना ते चाह्न्ने आं। केइयां नूं नशे ने, समस्या ने, प्रॉब्लम ने, गरीबी ने उसा गी घेरी ओड़ेआ दा ऐ, फड़ी ओड़ेआ दा ऐ, कस्सी के, शैल करी के छड्डा दा निं ऐ शैतान उसा गी। लेकिन यीशु अज्ज तुसां गी शैतान कोलों बचाना चांह्दा ऐ। ते आओ अस इक निर्णय लेइयै जां निर्णय अपनी जिंदगी बिच करियै, ते जिन्नी देर तक अस उठगे निं ऐ, अस कोई चीज अगर हासल करनी ऐ ते अस की करने आं? अस उठने आं, ओह्दे कश जाने आं, फ्ही ओह् सानूं हासिल होई जंदी ऐ। ते यीशु अज्ज तुहानूं बचाना चांह्दा ऐ। तुहाड़ी संकट, तुहाड़े दुक्खां गी ओह् दूर करना चांह्दा ऐ। ते अगर अज्ज तुस एह् चांह्दे ओ, ते में आखांगा, इक ऐ, ओह्दा नांऽ यीशु ऐ, जेह्ड़ा तुसां गी बचान दी बी सामर्थ रखदा ऐ जां शक्ति रखदा ऐ। ते मेरी भैनो ते मेरे भ्राओ, ते आओ अस अपना बचाव करिए, क्योंकि दुनिया उत्ते अंत आवा दा ऐ, दुनिया उत्ते काल आवा दे ने, दुनिया उत्ते परेशानियां आवा दियां ने, दुनिया उत्ते समस्याएं आवा दियां ने। में अपनी जिंदगी बिच एह् बड़ा ही अनुभव कीता ऐ कि किन्ने लोक एह् पिछले साल दुनिया गी छड्डी के चले गे ने। आखा दे ही कि अमरीका दे बिच 1.5 करोड़ लोकी जेह्ड़े ओह् मरी गे ने। बचाव ढूंढा दे ही, बचाव सिर्फ साढ़ी अजकल जेह्ड़ी गौरमैंट ऐ, ओह् आखा दी ऐ कि अस वैक्सीन लगाई लेइए, इंजैक्शन लगाई लेइए। ठीक ऐ, ओह् इक सबर दी गल्ल ऐ कि इक थोह्ड़ा जेहा सबर असां गी मिली जाग, लेकिन अगर बचना ऐ ते प्रभु यीशु दा लहू असां गी बचाना चांह्दा ऐ। ते आओ, यीशु कोल आओ, ओह् तुसां गी गला दा ऐ, ओह् केह् देआ दा ऐ कि मेरे कश आ जाओ। में फिर तुसां गी दस्सना चाह्न्नां, दुनिया नाश होआ दी ऐ, लोक परेशान ने, ते अज्ज अगर तुस बचना चांह्दे ओ ते ओह्दे कश आओ। में तुं'दे वास्ते प्रार्थना करना। हे स्वर्गी पिता, प्रभु यीशु मसीह, में इं'दे वास्ते प्रार्थना करना कि इन्हां नूं अकेलेपन चों, तनाइयां चों, नशेआं चों, मुसीबतां चों छुड़ा और इन्हां गी बचाई लै प्रभु। और प्रभु यीशु मसीह, में तेरे नां दे विच इन्हां दे वास्ते प्रार्थना करना, क्योंकि तुस आखेआ ऐ, जद तुस मेरे नां च प्रार्थना करी लैग ते फ्ही में तुं'दे जीवन च बड़ा कम्म करगा। प्रभु यीशु मसीह, अज्ज इन्हां गी बचाई लो, इन्हां गी जीवना दी चंगा करी ओड़ो प्रभु यीशु मसीह। में विश्वास करना कि तुस इं'दे कन्नै गल्ल कीती ऐ, इन्हां गी छूता वे, सारी महिमा अस तुसें गी दिन्ने आं, यीशु दे नां विच मंगने आं। आमीन, आमीन। अगर तुस साढ़े कन्नै होर बी वचन सुनना चांह्दे ओ जां प्रार्थना करवाना चांह्दे ओ, ते तुस कमैंट बाक्स विच लिखी ओड़ो, अस तुं'दे वास्ते प्रार्थना करगे। ते एह् चंगियां गल्लां जेह्ड़ियां तुस रोज सुना करो, ते परमेश्वर तुं'दे कन्नै गल्ल करगा। प्रभु यीशु तुसां गी ते तुआडे परिवार गी मती मती आशीष दे। ते में तुं'दे कोलों इजाजत मंगना, ते फ्ही अस मिलगे परमेश्वर दे वचनां दे कन्नै।